जोहार संगवारी हो, मोर मिनी ब्लॉग में आप मन के स्वागत है। और हमन हा एक सप्ताह के जो हमर सफ़र रहिस हे, वो काफ़ी सुंदर रहिस हे मुंबई में। और thanks to पायल, काबर कि ये हा ना इतना सुघर हमन ला मुंबई दर्शन कराइस हे। साथ में मोर जीवन के एक बहुत बड़े अचीवमेंट मोला यहाँ मिलिस हे। हालांकि मैं वो रद्दा ला बहुत सोच विचार, बहुत चीज़ करके, का करँव यार, का बोलँव, ऐसे लगथे। मतलब ऐसे है कि अगर मैं एक चीज़ ला पकड़त हँव तो मोर दूसरा छूट जाही। तो वो चक्कर में मैं जिहाँ हावँव, आप मन के बीच रहूँ और हो सकही तो और आगे चल के मैं हा वो चीज़ ला फिर से दीदी, कभी भी आप आ सकत हो यहाँ। तो बता दो कब। तो संगवारी हो, जॉब लगना बोल सकते हैं ना? जॉब नहीं, जॉब नहीं, मतलब काम। प्रोजेक्ट। हाँ, मोला यहाँ बहुत बड़े प्रोजेक्ट मिले हावे और वो प्रोजेक्ट बर मोला यहीं रहे ले लगही, जो कि मैं नहीं कर सकँव संगवारी हो। तो फिर का है, मैं वापस छत्तीसगढ़ आवत हावँव, लेकिन छत्तीसगढ़ में मैं बहुत कुछ करत हावँव। अगर कोसिवा फिल्म्स ला आप मन हा सब्सक्राइब नहीं करे हो तो कर लो, मोर ब्लॉग चैनल है, वोला सब्सक्राइब कर लो। दूरदर्शन में मोर साथ जुड़ सकत हव आप मन हा फुलवारी कार्यक्रम में। साथ ही अगर मोर आवाज़ बस सुनना है तो आप मन हा रेडियो से भी सुन सकत हव, बहुत सारे पिक्चर मन में मोर आवाज़ ला सुन सकत हव, ऐड में सुन सकत हव। और बाकी जितना बड़का बड़का प्रोजेक्ट हावय, ओमा आप मन मोर बहिनी पायल ला सुन सकत हव। अरे, अरे। तो हमन आप मन ला सुनाई देवत रहिबो, आप मन ला बस मया दुलार बनाए रखना है। और दीदी, आप मन के जब भी मन लगे, आप यहाँ आ सकत हो, मोर घर हावय। तो आप कोई भी प्रोजेक्ट हो, अगर कुछ इन फ्यूचर अगर प्लानिंग चेंज होवत हे, तो मैं तो हावँव। ओमा बेरा लगही संगवारी हो, काबर कि मैं खुद ही मेंटली प्रिपेयर नहीं रहेंव। मोला लगिस हे कि मैं जाहूँ ऑडिशन बर और रिजेक्ट हो जाहूँ, ऐसे मैं सोच के आ रहे हूँ। काबर कि मोर लैंग्वेज छत्तीसगढ़ी, यहाँ बहुत एडवांस काम होथे। हाँ, काम के बारे में बता सकते हैं कि यहाँ ना काम के जो लेवल है वो बहुत एडवांस है, एकदम बारीक, मतलब आप ला समय नहीं देवय, नेक्स्ट वाला हावे, है ना। तो बहुत टफ होथे, लेकिन वो टफ सिचुएशन में भी मैं पास हो गई हूँ, वो मोर बर बहुत बड़का बात है। और जैसे कि मैं 2026 ला अपन बर एक बहुत अच्छा साल मानना चाहत हूँ, अच्छा साल बनाना चाहत हूँ, तो ओमा भी एक ये उदिम हा ऐड हो जाथे कि मैं कुछ करे हूँ अपन जीवन में। कोशिश करना मेन हरे, वो अपन कोशिश करे हो, ओमे सफल होए हो। और अपन प्रदेश ला चुनना भी बहुत बड़े बात है, ये जानते हुए कि यार आप अन्य प्रदेश में भी काम कर सकते हो, तो बहुत अच्छा बात। मोर गला तो बैठ गया अभी। संगवारी हो, अच्छा अच्छा सफर बीतिस हे और ना आखिरी आखिरी में एकर गला हा बोलना चाहिए खराब हो गए, जबकि ना एकर पास ना अभी बहुत सारा प्रोजेक्ट है, हमर मन के वजह से बेरा देवत हे, एकर बर हृदय ले बहुत बहुत धन्यवाद। और ऐसने मया दया बनाए रखो पायल, धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बाय।